झी मध्ये यक्वस्यां तसकं हे सत्तिकं वय्कःलिसे स्वापू तयागु दु। वय्कः नेपाल भाषा जक मखु, अंग्रेजी व नेपाली भाषां नं च्वइम्ह। नेपाल भाषाया वय्कःया बाल ज्ञान सफू यक्व हे न्हापा। नेपाल भाषाय् तसकं हे मगाः मचाःगु साहित्य ख्यः धयागु मचा साहित्य खः। यक्व न्हापा हे वय्कलं थ्व मचा साहित्य बाल ज्ञान सफू च्वयादीगु खः। पत्रपत्रिकाय् स्वयेबलय् सलंसः वय्कःया नेपाल भाषां धर्म सम्बन्धी, संस्कृति सम्बन्धी, पुरातत्व सम्बन्धी, नेवाःतय् सम्बन्धी च्वसुत पिदनाच्वंगु दु। तर दुर्भाग्यया खँ खः कि वय्कःया सफू नेपाल भाषां गय् जुयाः पिमदन। स्वीगुलिं मयाक खय् भाषां व अंग्रेजीं वय्कःया सफू पिदंगु दु, तर नेपाल भाषाया सफू पिमदनाच्वन। वय्कःया पिदंगु व 100 पुं मयाक च्वसुया धलः जिके दु। सुं छम्ह दाता न्यलुयाः पिकया बियादिल धाःसा व नेपाल भाषाया लागि जक मखु, नेपालया लागि हे छगू अमूल्य रत्न जुइ। वय्कः सांस्कृतिक, धार्मिक, ऐतिहासिक, पुरातात्विक ख्यलय् उतिकं हे नांजाःम्ह विद्वान अन्वेषक। अले थ्वयां न्हापा झीसं चूडा प्रसाद वैद्यया बुन्हि हनागु इलय् दरबार स्कुलय् चूडा प्रसाद वैद्यया वय्कः विद्यार्थी धयागु खँ नं वंगु दु। यक्वसिया लुमंनि जुइमाः, भुवनलाल प्रधान न्ह्याबलें जाँचय् फर्स्ट फर्स्ट लाइम्ह, नेपालय् एसएलसी बोर्ड टपर खः वय्कः। एसएलसी बोर्ड टपर, दरबार स्कुलय् ब्वनादीम्ह। अले व इलय् अंग्रेजी ब्वंकादीम्ह चूडा प्रसाद वैद्यजुं CHOLERA का थ्व छु झाडाबान्ता। थुइत गय् यानाः उच्चारण याये धाःबलय् वय्कलं चोलेरा धकाः, CHOLERA, चोलेरा धाःबलय् मास्साहेबलं तसकं हे न्हिलादीगु जुयाच्वन। अले लिपा थुइका नं ब्यूगु जुयाच्वन। थुलि जुसेंलि वय्कलं अंग्रेजी शब्दया उच्चारण गुज्वः कथं यायेमाः धकाः तसकं हे ध्यान बियाः ब्वनीगु यानादीगु जुयाच्वन। वय्कः थ्व ब्रोसरय् त्वःफित, शान्तिनिकुञ्ज स्कुल गु नेपालय् शैक्षिक जागरण जक मखु, राजनीतिक जागरण हयेगु ख्यलय् नं उलि हे न्ह्यलुवाः स्कुल खः, अनयाम्ह शिक्षक खः। अथे आनन्दकुटी माध्यमिक विद्यालयया प्रधान अध्यापक नं खः। वइ सिबय् नं वय्कः स्वकः प्यकः तक पञ्चायत कालय् मन्त्री तकं हे जुयादीम्ह नं खः। तर वय्कलं खय् भाषां च्वयादीगु नं गुलिमछि लेख दु। व लेख फुक्कं हे हानं नेवाः केन्द्रित खः। खय् भाषां च्वयादीसां गुगुं नं कथं नेवाः नाप सम्बन्धित। अले वय्कलं छथाय् थःत लुमंके बहःगु घटना धकाः थथे उल्लेख यानादीगु दु। वय्कःया नेपाल भाषा ख्यलय् लुमंके बहःगु घटना धयागु धर्मदूत पत्रिकाय्, थ्व भारतं पिहां वइगु हिन्दी भाय्‌या पत्रिका खः। उकी खय् भाषां नं छपु निपु लेख तयेगु जुसेंलि नेवाःतय्सं नं जिमिगु भाषां नं लेख तयेमाल धकाः इनाप यासेंलि, अले नेवाः भाषां नं निपौ प्यपौ उकी तयेगु यात। अले नेपाल भाषाया दकलय् न्हापांगु लँ धयागु बाखं मोतीलक्ष्मीया व हे धर्मदूत पत्रिकाय् पिदंगु खः। वय्कलं थःत लुमंके बहःगु खँ धकाः न्ह्यथनादीगु धर्मदूत पत्रिकाय् नेपाल भाषायात थाय् ब्यूगु लसताय् उगु हे पत्रिकाय् थःगु लेख पिहां वःगु तसकं हे लुमंके बहःगु घटना। अले मेगु नेपाल भाषां सफू छापय् यायेगु अनुमति ब्यूबलय् थ्व राणाकालय् गोर्खा भाषा प्रकाशनी समिति धकाः स्वयेबलय् ला अनुमति ब्यू, तर व मचाय्क बन्देज तयेत चाय्का ब्यू। अन सफू छापय् यायेत थःगु सफू नं दर्ता याः वनागु 2000 सालयागु खँ खः। व तसकं हे लुमंके बहःगु घटना धकाः उल्लेख यानादीगु। नेपाल भाषाय् च्वच्वं च्वच्वं उलि थुलि हे मदय्क च्वयावंपिं नं दु। गुलिं गुलिं छपु निपु जक च्वयावंपिं नं दु। यक्व च्वयावं तःधं, निपु प्यपु च्वयावं तुं व ल्याखा हे मरु। थज्याःगु मूल्यांकन नं थन जू, तर खँ थ्व मखु। निपु प्यपु च्वयाः नं माइलस्टोन धाइ नि। अज्याःगु किसिमया देन बियावंपिं निम्ह प्यम्ह नेपाल भाषाया च्वमिपिं नं दु। व च्वमिपिं मध्ये छम्ह गोविन्द बहादुर मल्ल गोठाले खः। वय्कःया नेपाली छु देन दु, व यक्वस्यां स्यू। अले वय्कःयात गु मान सम्मान व फुक्क नेपालीं च्वःगु कारणं यानाः दु खःसां, नेपाल संवत् 1007 दँ, 1070स नेपाल भाषाया न्हू पुलांपिं अबलय्‌यापिं बाखं च्वमिपिनिगु बाखं मुनाः नेपाल भाषा परिषदपाखें छगू सफू पिदंगु दु। व सफुती जिमचा धइगु वय्कःया न्हापांगु बाखं पिदंगु दु। अनं लिपा 5 दँ लिपा नेपाल पत्रिकाय् जि जुजुमान धइगु मेगु बाखं नं पिदंगु दु। व जि जुजुमान धइगु बाखं थुलि नांजाल कि आः व खय् भाषां अनुवाद जुयाः नेवाः भाषां अनुवाद जुइ धइगु हे त्वपुया छगू। मानौं कि मौलिक हे खय् भाषां च्वःगु थें अय् प्रचार प्रसार जुयाच्वंगु दु। थ्व हे धइगु हृदयचन्द्रयागु पति सितिंलाः मास्टर, खैराती मास्टर, व नं नेवाः भाषां अनुवाद जुयाच्वंगु धकाः काचाक्क मधाः। व बांलाःगु जुल कि मेपिन्सं थथे खुया नं यंकीगु, अपहरण याना यंकीगु। अय्जूबलय् झीसं गुगुं नं किसिमं थ्व जिमिगु दकलय् न्हापां जिमिगु भाषां सिर्जना जूगु धकाः क्यनेगु नं तःधंगु हे खँ थें च्वं। आः थ्व जि जुजुमान अनुवाद जुयाः नं जिमचा धइगु अनुवाद मजू, सायद अनुवाद फुक्क कथंयागु सम्भव मजुइ फु। जि जुजुमान गुलि अःपुक अनुवाद जूसां नं उकी नेवाः पहः वइच्वंगु दु, जिमचा सायद अनुवाद मजुइ कथंयागु बाखं खः। अय्जुयाः जकं नेपाली मजुल ला धइथें च्वं। व हे जिमचा धइगु बाखं ब्वनाः न्यंकेत नांजाःम्ह बाखं च्वमि, उपन्यासकार हनेबहःम्ह मथुरा साय्मिजुयात जिं इनाप यानाच्वना। सः व गोविन्द बहादुर मल्ल गोठालेजुयागु बाखं छपु ब्वनेगु ह्वःताः जितः थन बियादिल। सुभाय् दु। थ्व छकः लुमंकेबा थें च्वं कि थ्व बाखं गुलि पुलां। थ्व बाखं पुचः सफुली छापय् जूगु। थुकिं जिं थुकी पिदंगु छपु बाखं ब्वनेत्यनागु खः। थ्व बाखं सफू प्रकाशित जूगु हे 65 दँ दये धुंकल। सफू पिदंगु। आः थ्व स्वयाः न्हापा च्वयादीगु जुइ वय्कलं धायेबलय् व स्वयाः नं न्हापायागु थ्व उलि पुलांगु बाखं जिं आः छिकपिन्त ब्वना न्यंकेगु बिचाः यानाच्वना, ब्वनाच्वनाच्वना, न्यनाबियादिसँ। थ्व बाखं ब्वने न्ह्यः छत्वाःचा खँ धायेगु जिं स्वयेबलय् आवश्यक थें च्वं व खः। उकियागु छगू बाखंयागु पृष्ठभूमि धाये थें थ्व बाखं छगू दरिद्रगु अथवा तसकं मछिना च्वनाच्वंगु छेँयागु बाखं खः। अन निम्ह दाजुकिजा दुगु जुयाच्वनाच्वन। किजाम्ह तलय् क्वथाय्, दाजुम्ह कुने क्वथाय्। पात्रत निम्ह हे खने दइ। छम्ह तताजु जुल, व कुने मातनय् च्वनीम्ह जुयाच्वन। अले भौमचा धकाः तलय् च्वनीम्ह छम्ह निम्ह मिस्त जुल। निम्हय्स्यां नकतिनि नकतिनि मचा बूगु जुयाच्वन, लछि जक पाःपिं। अले व हे मचायागु खँयात कयाः, मांपिनि निम्हय्सिगु खँयात कयाः वय्कलं थ्व बाखं च्वयादीगु खः। थ्व बाखनय् अप्वः संवादगु खँल्हाबल्हा दु। व खँल्हाबल्हा स्वयाः नं थुकी अप्वः मोनोलग्सत दु। मनोवैज्ञानिक द्वन्द्व जुयाच्वनाच्वंगु जिं थुकी खना। मोनोलग। उकथं थ्व वनाच्वनाच्वंगु बाखं खः। थुलि न्यने दुसा बाखं बांलाक थुइ ला धइगु मतिं थुलि धइगु खः। सुभाय्। जि मचा, जि मचा धयाः तताजुं मचायात बिस्तारं फ्यनाः सिलखं त्वपुइकल। छकः वाक्कु छिनाः मचायात चुप्पा नल। हानं धाल, जि मचा। अले बिस्तारं थाहां वनेत दन। तले भौमचाया मचा ख्वइच्वन। न्हाचंनिसें ख्वइच्वंगु। गबलें दीगु, गबलें ख्वइगु। लच्छि लिपा बूम्ह भौमचाया मचा, लच्छि न्हापा बूम्ह तताजुया मचा। जि मचा ज्ञानी। तताजुं पुलुक्क थः मचायात लुमंकल। स्वाहानय् थाहां वंवं बिचाः यात, जि मचा हे बांलाः। भौमचाया क्वथाय् वनाः तताजुं धाल, छाय् अपाय् च्वः ख्वय्क च्वनागु मचायात? भौमचां मचायात बँय् वांछ्वयाः धाल, छाय् छाय्, बँय् च्वनेगु हे मखु, जिगु ला नये धुंकल। मचा झन तसकं ख्वल, ल्हातुति बब्ब स्वानाः। तःपुगु न्हाय्‌यात झन तःपुकाः ख्वबिया दथुं किसि मिखां मांयात व न्ह्यःने दुम्ह तःमांयात स्वस्वं मचा ख्वइच्वन। मांनं धइच्वन, छिपिं फुक्कं जितः मयः, यः हे मयः। तताजुं धाल, थ्व मचाया स्वभाव थथे हे, तर जि मचा। भौमचां झट्ट धाल, मखु, उसाँय् मरु। उखुन्हु हिरामायां थिल, उकिं। भौमचां मचायात हानं काल, मुलय् तल, न्यताः ल्वाकल, दुरु त्वंकेत सन। तर मचां न्ह्यागु याःसां दुरु मत्वं, हि हि लनाः ख्वइच्वन। अय्‌नं छं मचा धयाः तताजुं मचायात हेला यानाः स्वल। अले मांम्हेसिया व्यंग्यपूर्ण ख्वाः स्वयाः पिहां वन। बिचाः यायां जि मचा। बुइगलय् थ्यनेवं खन। भुतू क्वय् भू भा उखिला थुखिला मदयाच्वंगु, नौ नाउ ब्वयाः फोहर जुयाच्वंगु, भौचां चिपगु जा नयाः जा ल्ह्वयाच्वंगु। तताजुया म्ह पीसे च्वन, धाल, फुक्क जिं हे यायेमाःगु, जि हे भ्वातिं। भौमचा महारानी। मचा ख्वइच्वंगु दु। मखु, मचा त्वःते मज्यूगु छु दु? ख्वइच्वंगु गय् त्वःतेगु? मखु, जि हे भ्वातिं। थुलि बिचाः यानाः तताजुं बुइगलय् बपुत भाँडा भिराः मांथाय् तल। थुखे मचा ख्वइहल। न्हाय्‌पं तिं स्वाकाः तताजुं न्यन, मखु, वइ मचा ख्वःगु मखु। थः मचा नं दनेगु बखत जुल। दने व, दने व हे नये पित्याइ। दुरु जा नकेमाःगु। जा क्वाकेत मि ख्वात। अले तसि तइतःगु बाचा काल। स्वत, ओहो, दुरु ला छम्हसित हे मगाः। वं बिचाः यात। थः मचायात ला गाः हे गाः। तर वं हानं बिचाः यात। भौमचाया मचा ख्वइच्वंगु। व अथे हे ख्वइम्ह। जा वाल। वालागु जा बाताचां नापं मियाः द्यःने तल, बिचाः यात। छं मचायात धकाः तइगु भौचां नल धाये। झन्डै बाताचा ग्वातुले त्यंगु। गथे धायेगु थें वं बिचाः यात। मांम्हसिया दुरु मत्वःतूनिम्ह उसाँय् मरुम्ह मचां गय् दुरु जा नइ, नइ मखु। व थःथम्हं तुं न्हिल। मि ख्वाःगुलिं वइगु न्यताः ह्याउँसे च्वनाः च्यात। शान्त वातावरणय् मि च्याःगु भू भू सः वइच्वन। झ्यालं भौचां तताजु नाप मिखा ल्वाकल। गपाय्‌च्व ग्यानापुगु मिखा, बोक्सीया मिखा थय् हे जुइ। भौचा बिस्तारं दन। छुं चुइँ चुइँ हाला हल। भौचां छुँयात झम्तय् यात। अले धंकातःगु भू ग्वारातूगु सः वल। तांग्रां छुँ बिस्युं वन। भौचा निराश जुयाः तताजुयात छकः तमं स्वइच्वन। तताजु न्हिल, हानं न्हिल, बिचाः यात। भौमचाया पहः गय् च्वं? मचाया नं अथे हे। ख्वःसा ख्वल का, जितः छु? थः मचायात हे ला बांलाक स्वये मफु। कर्पिनि मचाया बानीया ठ्याक्क जिं कयागु दु ला? तर दुरुजा सुनानं न्यं थें च्वन। ए, थ्व ला छम्हसित जक गाः। बच्छि बच्छि याये, वइत नं मगाः, थ्वइत नं मगाः। तर ख्वइ च्वंम्ह बिचरा मचा, स्वस्वं गुलि असिद्धि मचा व। ख्वाः गय् च्वं नकतिनि खिचाया प्वाथं बूम्ह थें। ख्वइगु स्व ख्वइगु, छि। तर जि मचा हिरा थें अय्‌नं। जा क्वाये धुंकल। मकः त्वःताः व दन। उखेथुखे स्वत। हानं क्वपुइ फ्यतुना च्वन, च्वन। जि बांमलाः, मचा बांलाः, भौमचा जि सिकं बांलाः हं। तर मचा, छि। वं न्हिलाः बाच्चायात स्वत। तर ख्वइच्वंगु मचा ख्वइच्वंगु दु, मांम्हेसिया दुरु मगाः। दुरु गय् गाइ, थःत हे क्वसय् याइगु, नःगु फुक्कं जिं छु याये? दुरु भतिचा अप्वः कायेमाःगु, हानं सुनानं धाःथें च्वन। गय् कायेगु दुरु अप्वः, कमाइ अथे हे खः। बिचरा, जि मिजनं जक गुलि याइ, बिचरा। व किजाभतया मचा किजाभतं स्वयेमाः। आः दाजुया छ्यं नःसा जक, जि मिजनं जक गुलि याइ? व दन, झ्यालं स्वत, स्वयां च्वन। जि मिजंयात गुलि धया गुलि, तर मानय् जुइगु मखु। किजाभतया जागिर 15 रका पाँय् मोचा खः। थौंकन्हय् उलि ध्यबां छु तरे जुइ? अय्‌नं फुर्ति तच्वः किजाभतया। दाजु मदुसा द्यां लात। ब्यागलं च्वंसा भाःत भिं मानय् जूसा ला खः, हानं सुनानं धयाहल। उकिं, उकिं ला माकः ख्वाः वःगु, तिसिनातःम्ह मनू थें च्वं। साप साप भिं मजूगु जुइका। भिं, भिंसा व हे भिन। जि मचायात माः, जि मचायात स्यानाः कर्पिनि स्याः धइगु गय्, गय् गय् अथे। व झ्यालं वाथाक्क दन। मिसाया फुर्ति स्वरे गुलि तच्वः। थःगु छेँय् दुम्ह हं। उस, भाःतम्हसिया ख्वाः स्व, छु थें च्वं। मचा हानं ख्वःगु ताये दत। तताजु हानं फ्यतुत। गुलि ख्वयेमाःम्ह व मचा। तर जिमि मचा अथे मखु। मचा धइम्ह मचा हे खः। स्यू बिचरां। व हे सुनानं धाल। छु स्यू? अय्‌नं अथे ख्वये मत्यः अल्छिनी जुइ। छु स्यू? मखु। सीसां? मखु, छाय्? वं जा दुगु बाचा स्वत। जा ला छम्हसित जक गाः। सीसा? छाय् सी? जा नइ मखु। व नं मचा खः। वया नं जिगु खः। वं नं मांम्हेसिया मचा खः। व नं तःधं जुइ। तताजु भुथुया झ्यालय् वनाः छकः न्हाय्‌पं बिल। मखु, ख्वःगु मरु आः ला। हानं लुखाय् थ्यंक वन। भौचां जा नइबी। व हानं ल्याहां वल। जा छम्हसित जक गाः। जि मचायात माः। बिचरा जि मचा। व नं वया मांम्हेसिया जि मचा खः। तर जि मचा ला मखु नि। बोधिसत्वं धयाबिज्याःगु दु। मखु, गय्? बोधिसत्वं धयाबिज्याःगु दु। बोधिसत्वं थः मचायात स्याल धाःगु मरु, स्याल धाःगु मरु। मचा ख्वःगु सः फय् चिरय् याना वल। नुगलं ख्वया हः थें। व मचा सीसां ज्यू। छाय् अपाय्‌सकं जितः जक छाय् कपाः स्यायेमाःगु? बोधिसत्वं धयाबिज्याःगु दु। मखु, ए, मखु, जि मचा द्यां लाइ। बिस्तारं भौमचा थाहां वःगु, स्वानय् चिपलाः यानाः थाहां वःगु सः ताये दत। थाहां वइच्वंगु दु। थ्यनी नं, थ्यनी नं। तताजुं मिखा तिस्सित। वया नुगः भारभार मिन। भौमचा थ्यनी नं। वं तसकं मिखा तिस्सित। लुखाय् थ्यंगु बांलाक सीदत धयाः नुगः झन भारभार मिन, वया नुगः झन भारभार मिन। अले अकस्मात थामय् जू थें च्वन। भौमचा फय् वः थें भारक्क लुखां दुहां वल। सुलुपुइ थें सः यानाः धाल, मचायात जा नके माल थें दुरु मत्वं। आः भतिचा द्यं थें च्वं, हानं द हे दनि। तताजुं छुं धाये मफु, ख्वाः ह्यंक च्वन च्वन। जितः छु जुल? छितः छु जुल? दं दियागु ला? मखु। छाय् सा, छु जुल? कपाः स्यात ला? मखु। छकः झस्का तयाः हानं धाल, मखु धया। तताजुं बाच्चायात अतृप्त मिखां स्वयाच्वन। भौमचा चातापाता बाताचाया न्ह्यःनेसं वन। स्वस्वं ल्हाः भाय् यानाः धाल, जा ला उलि जक दु खः। छितः छु जुल? छु, छं मचां नइ ला? नका स्वये, जिगु दुरु मत्वं। छि मचायात म्वाः ला? तताजुं छुं धाये मफु। वाथाक्क दन। कथुइ थानाच्वंगु शब्दयात नुगलं घ्वाय् त्यन। जा ला थुलि जक दु, भौमचां हानं धाल। न कि? नुगलं शब्दयात घ्वाना हल। छि मचायात नके धुन। गबलय्? हानं नुगलं शब्दयात घ्वाना हल। न्हाचः तुं। भौमचां तताजुयात क्वथिक्क स्वल। तताजुया म्ह पीसे च्वन। भौमचां जा काल, धाल। अले हानं मि ख्वात। तताजुं स्वयाच्वन। तताजु बिस्तारं दन। चिचिपलाखं पलाः छित। लुखां पिहां वन। हानं स्वाहानय् तुति लं थें बिस्तारं क्वहां वन। थः क्वथाय् थ्यनी नं थ्यन। म्हय् उलि उलि मिन। फसं घ्वाः थें व लुखां दुहां वन। मचा ला तुति बब्ब स्वानाः म्हिताच्वंगु। थः मचा। लासां क्वहां वनाः बँय् थ्यनाच्वंगु। च्वफानाः सागाः यानातःगु। वं मचायात भ्वासक्क काल, ख्वाः स्वल। मचां मांया मिखा नाप मिखा ल्वाकल। न्हिली नं, न्हिली नं, न्हि हे न्हिल। न्हूगु पहलं थय् धाःथें, ई, छ मरुसां जि म्हिताच्वनागु छु? छ वल, छ गुलि जितः यः। मनकूसां जि म्हिताच्वने छु? तताजुं मचायात घय्पुनाः नुगलय् तल, वाक्क छिनाः धाल, जि मचा। 65 दँ पुलांगु बाखं खः, तर थौंया बाखं थें च्वं। छगू सुचं। गणेशमान फाउन्डेसनं यायेत्यंगु गणेशमानजुया व्यक्तित्वयात कयाः चिनाखँ च्वयाः व ब्वनाः ग्वाहालि यानादीत नेवाः कवि, कवयित्रीपिन्त इनाप यानाच्वना। चिनाखँ दुतिनेगु वैशाख महिना दुने थाय् गणेशमानया छेँ साक्षीबारी। चिनाखँ वाचन जुइगु न्हि 2072 साल जेठ 16 गते, भाय् नेपाल भाषा, स्वापूतय्त स्वम्हेसिगु नां दु थन, नेमसिंह नकःमि, नवीन चित्रकार व शैलेश बरेजु। चौलां बूपिं नेपाल भाषाया च्वमि, सेवी, साहित्यकार, कलाकारपिनि झ्वलय् पाः वइच्वंगु दु। यल न्यादँया पूर्णप्रसाद अमात्य दु। वय्कःया नेपाल भाषां ला छगू जक सफू, नेपाल भाषाया वाङ्मय सफू, बिब्लियोग्राफी पिदंगु दु। तर वय्कःया खय् भाषां नं न्यागू सफू पिदंगु खने दु। नेपाल भाषाया च्वमि कथं वय्कः नेपाल संवत् 2068 दँय् धर्मोदयया न्हापांगु दँया न्यागू ल्याखय् विपत्ति धइगु च्वसु च्वयाः पिहां झाःगु खने दु। थुजक कथं वय्कः निबन्धकार। वय्कः या ज्याकथं लाइब्रेरियन खः। लिपा पेजय् थ्व त्रिभुवन विश्वविद्यालयया चिफ लाइब्रेरियन धइगु जक दु। तर वइ सिबें न्ह्यः वय्कः 9 सालंनिसें 12 साल तक त्रिचन्द्र कलेजया लाइब्रेरियन, अथे 13 सालंनिसें 17 साल तक कलेज अफ एजुकेसनया लाइब्रेरियन, अले त्रिभुवन विश्वविद्यालय किपुली 17 सालंनिसें 47 साल तक उपलाइब्रेरियन जुयाः लिपा चिफ लाइब्रेरियन जुयाः अनं हे निवृत्त जुयादीगु खः। जिं थपाय्‌क थ्व लाइब्रेरियनया खँ प्वलेमाःगु कारण मेमेपिन्सं काचाक्क याये मफइगु ज्या वय्कःपाखें झीगु भाषाय् जूगु दु। अय्‌जूगुलिं नेपाल भाषा हनेबहःम्ह डाक्टर कमल प्रकाश मल्लजुं ध्वाना सफूया धलः धकाः अय्‌जूगुलिं प्रेसया लुखां पिदंगु मुक्कं धइथें सफूया धलः निगू भाग पिथनादिल। अनं लिपा वय्कलं हे तिनि थ्व वैज्ञानिक पद्धतिं अय्‌जूगुलिं डेबी डेसिएस सिस्टम, वैज्ञानिक पद्धतिं नेपाल भाषाया मुक्कं सफू नेपाल संवत् 1118 दँय् च्वयाः नेपाल भाषाया धुकूया ताः खनादीगु खः। वय्कलं थ्व 1118 दँय् 2361 नेपाल भाषां पिदंगु सफूयात गुगुं साधारण बिब्लियोग्राफी कथं, गुगुं विधागत कथं, गुगुं लेखकया धलः कथं झीत माःथाय् मालेत साप हे अःपुक पिदनादीगु खने दु। अले थप स्वयेबलय् नेपाल भाषा साहित्य ख्यलय् वय्कः मेमेपिं च्वमिपिं थें, सेवीपिं थें उलि खने मवःसां तबि नं छगू सफुतिइ वय्कलं गाक्क योगदान बियादीगु जुल। तर वइ सिबें नं खँ थय्क प्वला यंकेबलय् नापसं झीसं भैरव गोपाल वैद्यजुया किपा खनी। वय्कः भैरव गोपाल वैद्यया पासा जुयाच्वन। भैरव गोपाल वैद्यजुलिसे नापं हे म्याट्रिक बियाः छगू हे सालय् पास जुयादीगु जुयाच्वन पूर्णप्रसाद अमात्यजु। अले नकिं धइथें डाक्टर कमल प्रकाश मल्लजुं ध्वाना सफूया धलः धकाः निगू भोलुम सफू पिकाये न्ह्यः नेपाल संवत् 1075 दँय् च्वसापासां नेपाल भाषा उबलय् तक पिदंगु मुक्कं सफूया धलः पिकाःगु जुल। अय् धइथें नेपाल संवत् 1088 दँय् नेपाल भाषा परिषदं नं अथे सफूया धलः पिकाःगु जुल। अथे नेपाल संवत् 1095 दँय् बुद्ध धर्म सम्बन्धीया च्वयातःगु सफूया धलः जक पिहां वःगु जुल। अनं लिपा 1099 दँ व 1104 दँय् डाक्टर कमल प्रकाश मल्लजुया ध्वाना सफूया धलः पिदने धुंकाः 1118 दँय् थ्व वैज्ञानिक प्रणाली नालाः च्वयादीगु वय्कःया सफू पिदंगु खः। अनं लिपा जःया जात अथे छगू निगू मेगु पिदंगु बाहेक आः थ्व ई तक थ्यंबलय् नेपाल भाषां यक्व न्हून्हू सफू पिदने धुंकूगु दु। उकिया धलः दय्केगु ज्या झी दच्छिया दुने गुगु सफू पिदन धकाः कुतः पिकाकया नायः विमल ताम्राकारजुं यानाच्वनादीगु दु। एसएलसी नेपाल भाषा कयाः जाँच ब्यूपिं झी मध्ये यक्वस्यां मुनास्वां कविता संग्रहया तःपु कविता ब्वनागु दु, लुमंकागु दु। जिं थन थय्क मिखा ब्वयाः भृगुराम दाइ दी ला धकाः स्वयागु खः। स्वन्हु प्यन्हु न्ह्यः वंनिसें वय्कःया छेँय् फोन वं, तर ल्ह्वना मदी, सायद थन मदी जुइ फु। अले भैरव गोपाल वैद्यजुया थ्व 16-14 मात्रा चिनातःगु कविता मेकथं भृगुराम दाइनं हालादीगु जुयाच्वन। थौं नं वय्कलं हालाः न्यंकादी ला धइगु ल्याखं स्वयागु खः, मथ्यन। तसकं चिकिचाहाकःगु। नेपाल भाषा राज्यं दमन यानातःगु भाय्, अले थुकी अप्वः विद्रोहात्मक सः थ्वइगु, अन्याय अत्याचार व थःगु अधिकार माल धइगु खँ जक न्हापांनिसें थौं तक थ्वइगु जूगु खनीपिन्सं छिमिसं राष्ट्रभक्तिं जाःगु छुं च्वये हे मफु धइगु खँ न्ह्यथनीपिं नं दु। तर यक्व दँ हे न्ह्यः, अय् धइगु 162 दँ, 1062 सालय् भैरव गोपाल वैद्यजुं आहा देश थ्व जिगु नेपाः धइगु कविता 16-14 मात्रा चिनादीगु दु। च्वय् दु हिमालय पर्वतराज, क्वय् च्वन हिन्दुस्तान महान, पुण्य प्रकृतिया तस्बिर तप्पा, आहा देश थ्व जिगु नेपाः। झरझर झरना क्वहां वःगु पर्वतया खुसि अति बांलाः, आतप तेजय् चमचम थीगु, आतप तेजय् चम्के जूगु चमचम थीगु खुसि बांलाः। रस परिपूर्णगु स्वांया जा छु खँ, केवल कंजा गुलि बांलाः। मेमेथाय्‌या यक्व स्वया जा, भतिचा जक नं गन आपाः, आहा देश थ्व जिगु नेपाः। नेपाल संवत् 162 दँय् च्वःगु थ्व स्वयेबलय् प्रकृतिया वर्णन, तर देशप्रेमं जाःगु कविता। झीसं थौं बुन्हि हनापिं हे ताःआयु माना धाःपिं चन्द्रमान सिंह नाय्‌केजु, 102 दँमछि माना धाःम्ह वैकुण्ठ प्रसाद लाखौलजु न्ह्यथना। वय्‌कःपिनि न्ह्यःने तसकं हे मजक म्वाये खंम्ह, अले 24 दँ 25 दँया बैसय् हे झीपाखें बाया झाःम्ह भैरव गोपाल वैद्य खः। 24 दँ फुनाः 25 दँ जक च्वंगु इलय्, तर उमेर गुलिसिया लागि छुं खये फु। 102 दँ म्वानाः 8 दँम्ह याक थ्व ख्यलय् पाना झाल, धन्य। तर गुलिं ताःहाकः म्वानाः नं छुं मयाइपिं नं दु। तर भैरव गोपाल वैद्य यलयाम्ह गुम्हय्‌सियां 24 दँ 25 दँ म्वानाः थुलि सीदुगु पलाः ख्वाँय् झीगु ख्यलय् त्वःतादिल। न्ह्याक्व तारिफ याःसां नं च्वछाःसां नं मगाः। नकतिनि धइथें पूर्णप्रसाद अमात्यजुया झी क्लासमेट, छगू हे दँय् म्याट्रिक पास यानादीगु। भैरव गोपाल वैद्यजु त्रिचन्द्र कलेजय् आइएससी ब्वनाः पास मजूनिबलय् एनजिआर, यानि नेपाल गभर्नमेन्ट रेलवे, अन सरकारी रेलगाडी क्यासियर जुयाः ज्या यानादीगु खनी। अले वय्‌कःया साहित्यिक व्यक्तित्व न्ह्यथने न्ह्यः अझ साहित्यिक व्यक्तित्वय् यक्वस्यां छु खनी, प्रकृतियात बः कयाः यक्व यक्व कविता च्वःम्ह थें खनी। तर प्रकृतिया दुने नं छगू मचाय्‌कगु क्रान्ति जुइगु पहः खः। वय्‌कःया यक्व कविता झीसं दुग्यंक स्वयेबलय् खनी। अले अय् छाय् जुल ले धायेबलय् शब्द प्रकृतियात ल्ययाः नं वय्‌कः थः हे राजनीतिइ तसकं हे सक्रियम्ह खने दु। नेपाली थ्व जनवादी प्रजातन्त्र संघ, उकी न्हय्म्ह मनू सप्तऋषि धकाः तसकं नांजाः खनी। थ्व नेपाली जनवादी प्रजातन्त्र संघ धयागु झी भाषा निभाः प्रेमबहादुर कसाःजुं स्वनादीगु राजनीतिक संगठन खः। उकी प्रेमबहादुर कसाः, सूर्यबहादुर श्रेष्ठ, पुष्पलाल श्रेष्ठ, शम्भुराम श्रेष्ठ, कामाक्षा देवी, भैरव गोपाल वैद्य व राजाराम कर्माचार्य तसकं सक्रियपिं, सप्तऋषि धकाः नांजाःपिं। अले वय्कः तसकं ल्याय्म्ह इलय् थथे राजनीति लगय् जूगु संकां बौम्हस्यां व दाजुम्हस्यां वय्कःयात क्वथाय् तकं हे तालं ग्वयाः पुनातयागु खनी। अझ च्वयाः दराज जाय्क तयातःगु गुलि नं सामग्री वा ज्वलं दुगु खः, व फुक्कं हे छ्वय्का ब्यूगु जुयाच्वन। अय्जूबलय् वय्कः फ्रस्ट्रेट, बडो निराश जुयाः स्वास्थ्य सम्बन्धी हेलचक्राइँ वय्कलं यक्व यानादीगु जुयाच्वन। व लापरवाही वा केयरलेसनेसं यानाः वय्कःयात गंल्वः च्वं थीगु जुयाच्वन। व हे गंल्वःय् अथवा टिबीं वय्कः याकनं हे 24 दँ 25 दँया बयसय् मदुगु जुयाच्वन। अले 1997 साल न्हाचः नं जेल कालया खँ ताःहाकय्क वल। 1997 सालय् थ्व प्रजा परिषदया गु पर्चाकाण्ड खः, उकिं नेपाल भाषा ख्यःयापिं नं यक्व जेलय् लाःगु जुल, शिक्षितपिं यक्व लाःगु जुल। 1997 सालय् जेलय् मलाःपिं ल्याय्म्हतय्गु छगू पुचलं सम्पादक धकाः नं मतसें, प्रकाशक धकाः नं मतसें, च्वमिपिनिगु नां तक नं मतसें नेपाल संवत् 1064 दँ बछलां, 2001 सालया वैशाख जेठपाखे नेपाल नामं ल्हातिं च्वयाः यलं पत्रिका पिकयादीगु जुयाच्वन। अले व 12 गू अंक तक ला पिदंगु जुयाच्वन। अले उकी न्हापांगु ल्याखय्, नेपाल ल्हातिं च्वया पत्रिकाया न्हापांगु ल्याखय् मुसुं न्हिला छाय् हल जुइ व पंकज, थ्व नं झीसं एसएलसी यक्व ब्वनागु खः। अले थ्व वंशस्थ छन्दय् च्वयातःगु कविता। वंशस्थ छन्द धयागु नेपाल भाषाया लागि भचा थाकु हे छन्द का, बार्णिक छन्दय्। तर उलि क्यातु उमेरम्ह भैरव गोपाल वैद्यजुं तसकं हे बांलाक थ्व वंशस्थ छन्दय् च्वयादीगु दु। थ्व छकः नं जिं ब्वना न्यंके। थौं तक नं वंशस्थ छन्दय् बार्णिक छन्दय् लाकाः कविता बांलाक च्वये फुपिं नेपाल भाषाय् पतिंचा ल्याः खायेत गाक्क नं मदु। रबिं छु ग्याग्यां मनुहार याःगुलिं, नवाः दुने थः मधुराज हाःगुलिं, छु भेक नालय् रस कायेत च्वंगुलिं, नवाः कविं याःगु बयान ताःगुलिं, सुथय् सिया फय् अतिनि धकाः जकं, न्हिन्यु दनाः तिजक वःगु ला हनं, सुनां मखंथाय् जक ख्वयेगु ज्यू धकाः, सुथय् जुयाः ख्वये मखु धइगु यत्न ला। सुनां छु स्यू वइगु बिहाल चित्तया, दजा अवश्यं दु रहस्य नत्रसा। वनीम्ह थौं नं रगसीक नं अझ, मुसुं न्हिला छाय् हल जुइ व पंकज। थ्व थौं नं उलि हे रस वय्क छन्दय् च्वःसां बडो ब्वलं तुइक गनं नं संस्कृतिया छन्द मफुला धइथें च्वंक लिसे दय्क च्वयातःगु कविता खः।